नमस्ते, तुस दिक्खा दे ओ the news room 24 आवाज ते अ'ऊं आं पवन शर्मा। नमीं सरकार ते लोकें दे मुद्दे इक नमें एपिसोड च तुं'दा मता मता स्वागत। प्रोग्राम गी पूरा दिक्खना, लाइक करना, शेयर करना। एह् प्रोग्राम पावर्ड बाय श्री साई राम एंटरप्राइज, जेह्ड़े वंडर सीमेंट दे C&F न कठुआ च, उं'दी बक्खी दा। खबर दे कन्नै कन्नै जेह्ड़ी ऐड चला दी, उं'दे च उं'दा मोबाइल नंबर ते नांऽ बी चला दा, तुस कंटैक्ट करी सकदे ओ। सीमेंट अच्छा ऐ मकान बनाने आस्तै। प्रोग्राम गी पूरा दिक्खेओ, लाइक करेओ, शेयर करेओ। खबर दे कन्नै जेह्ड़ा कैप्शन ऐ, ओह्दे च मोबाइल नंबर दित्ते दा ऐ, ओह्दे पर व्हाट्सएप करियै सानूं अपने मुद्दे, फोटो, वीडियो भेजो, ताकि अस अपने प्रोग्राम च शामिल करचै। प्रोग्राम गी अग्गें बधाने आं, इक वीडियो और इक बड़ी अच्छी खबर बी तुं'दे आस्तै कि शहीद होए साढ़े इक जवान ASI Jograj Singh, जेह्ड़े बिश्नाह मियां चक्क दे रौह्ने आह्ले न। पिछले शनिवार सांबा दे कोल गौ तस्करी गी रोकदे होई इक गड्डी जेह्ड़ी ही, जेह्ड़ी ओह् उं'दे उप्पर उ'नें चाढ़ी ओड़ी, ओह्दे च उ'नें शहादत पाई, डेथ ऑन ड्यूटी। और एह् शहादत ऐ क्योंकि गौ तस्करी गी रोका दे हे। ओह्दे बाद च उं'दे घर च सारे लोक जा दे न, मिला दे न। बिश्नाह दे पूर्व विधायक अश्विनी शर्मा बी अपनी टीम कन्नै उं'दे घर गेदे हे और घर आह्लें इक मंग रक्खी ऐ कि ग्रां दे बिच जेह्ड़ा गेट, इक स्मारक बनाया जा उं'दे नां दा, क्योंकि जोगराज जेह्ड़े शहीद होए न, ASI, Jammu Kashmir पुलिस दे जवान, उं'दे घर आह्लें दी एह् मंग ही कि इक डेथ जेह्ड़ी ऐ, इक ड्यूटी पर होई ऐ, शहादत ऐ कि तस्करें गी रोकदे होई जेह्ड़ी गड्डी उं'दे उप्पर तस्करें चाढ़ी ओड़ी, मौके पर उं'दी डेथ होई। तमाम मंत्री शंत्री सब उं'दे घरें जा दे न, लेकिन उ'नें इक डिमांड रक्खी ऐ कि ग्रां दे बिच इक स्मारक बनाया जा। ते पूर्व विधायक जेह्ड़े भारतीय जनता पार्टी दे नेता बी हैन, अश्विनी शर्मा, ओह् उं'दे घर गेदे हे और उ'नें आखेआ कि एह् स्मारक जेह्ड़ा एह् बनग, अस सरकार अग्गें एह् मंग रखगे और परिवार दे किसी सदस्य गी नौकरी और बाकी होर बी जेह्ड़ी सुविधा न, ओह् इ'नेंगी मुहैया करवाई जाङन। एह् पूरी टीम गेदी ही और सुनो अश्विनी होरें इस बारे च केह् विचार रक्खे। जम्मू कश्मीर पुलिस के ASI Shri Jograj Singh ji, जो अपनी ड्यूटी देते हुए शहीद हुए थे पिछले शनिवार को, एक ऐसे जांबाज सिपाही, ऑफिसर, जिन्होंने अपने देश के लिए, अपने समाज के लिए एक अच्छी अपनी ड्यूटी निभाते हुए शहादत पाई थी, उनको भावपूर्ण श्रद्धांजलि भी अर्पित करते हैं और हम उनके परिवार से शोक व्यक्त करने उनके घर भी गए थे और परिवार की तरफ से कुछ चीज़ें जो उन्होंने हमारे नोटिस में लाई थी, एक तो ये है कि आजकल नशा तस्कर, पशु तस्कर, जो anti national, anti social elements जो हैं, उनको कहीं ना कहीं पुलिस नाका लगा के रोकने की कोशिश करती है, लेकिन वो लोग इतने सर पे चढ़े हैं कि ऑन ड्यूटी किसी भी पुलिस अफसर को कुचलना, उसको जानलेवा हमला करना, ऐसे कई मसले जो आजकल सामने आ रहे हैं, उसी का शिकार जो है ये असिस्टेंट सब इंस्पेक्टर पुलिस के ऑफिसर जो थे जोगराज सिंह जी, जो बिश्नाह तहसील के रहने वाले थे, उन्होंने शहादत पाई और उनके परिवार ने जो डिमांड की थी, एक तो ये है कि जो भी एक शहीद को सरकार की तरफ से जो मदद परिवार को मिलती है, एक वो जल्द से जल्द वो मदद उनको दी जाए और एक स्मारक जो है उनके पैतृक गांव में एक स्मारक बनाने के लिए उन्होंने कहा था। तो ये भी सरकार से और अपनी तरफ से भी हम कोशिश करेंगे कि एक जोगराज जी जो एक शहीद हुए हैं, उनकी याद में एक स्मारक उनके पैतृक गांव में वो बनाया जाए। तो उसके लिए भी हम पूरी कोशिश करेंगे, सरकार से भी निवेदन करते हैं और अपनी तरफ से हम पूरी कोशिश करेंगे कि एक अच्छा सा स्मारक उनकी याद में बनाया जाए, क्योंकि जो भी शहीद होते हैं वो अमर हो जाते हैं। तो ऐसे शहीदों के लिए स्मारक बनाना ये एक सरकार का भी दायित्व बनता है, समाज का भी दायित्व बनता है। तो एज पूर्व विधायक होने के नाते मैं अपने संगठन के लोगों से भी बात करके पूरी कोशिश करेंगे कि वहाँ उनकी याद में एक स्मारक जो है वो बनाया जाए। और सरकार से निवेदन है कि जल्द से जल्द जो भी एक शहीद को सहायता, जां इक सरकारी, उनके परिवार के किसी भी बच्चे को सरकारी नौकरी मिलना, ये सारी चीज़ें जो हैं वो जल्द से जल्द तय हों और उनके परिवार की मदद करने के लिए सरकार आगे आए। बहुत बहुत धन्यवाद। जय हिंद। So wet it down, get your money up. I put money down. Same to us. We dealing with things you ain't seen before. We feeling the मैंने जीतेगा, फर्क नजर आएगा। वंडर सीमेंट, फर्क नजर आएगा। Plenty happens in this bitch, I'm out. Wonder cement use करो। दूआ मुद्दा साढ़े कोल इक होर ऐ, एह् ऐ अनिल बरसालिया, एक्स सरपंच ने डंसाल दे, पौंथल ग्रां पौंदा। इस पूरे ग्रां च कुतै बी पानी निं ऐ पीने आस्तै, ना कोई नल लग्गे दा ऐ, अजें तोड़ी पाइपां गै बिछियां जेह्ड़ियां पिच्छे पिच्छे, ग्रां च पानी निं पुज्जे दा। लोकें गी पानी दी बड़ी ज्यादा दिक्कत ऐ और लोक काफी जेह्ड़े न पानी दी त्राही त्राही कोला इन्ने चिरा दे उत्थै, पैह्ले जेह्ड़ियां सरकारां रेहियां, अजें तोड़ी इस इलाके गी पूरा इग्नोर कीता गेआ और लोक दुखी न क्योंकि पीने दा पानी निं ऐ। खड्डें चा जां बौली दा जां फिर दूई जगह दा पानी आनियै ते लोक पिया दे न। ते हून काफी ज्यादा लोक जेह्ड़े किट्ठे होए दे न, प्रोटेस्ट करा दे न। तो सरपंच जेह्ड़े अनिल बरसालिया होर न, उं'दी बी इ'यै डिमांड ऐ कि सरकार पैह्ले इस बक्खी प्रायोरिटी पर एह् कम्म करै कि जल जेह्ड़ा तुं'दा मिशन शुरू कीते दा, हर घर जल, हर घर नल, ओह् पानी कुत्थै पुज्जना? इस ग्रां च ते पुज्जेआ ही निं ऐ। ते लोक जेह्ड़े न काफी ज्यादा परेशान न इस पानी दी किल्लत कोला। और इसलै गर्मियें दे दिन बी हैन ते सरकार गी सोचना चाहिदा। एह् तुस वीडियो दिक्खो कि लोक किन्ने परेशान न पानी के लिए। पूरी करो। हम क्या मांगते हैं? पानी। हम क्या मांगते हैं? पानी। भारत माता की जय। भारत माता की जय। मैं आपके माध्यम से बताना चाहूँगा कि पिछले 4 साल पहले जो जहाँ पर टेंडर हुआ था जल जीवन मिशन का, जहाँ पौंथल में, उसका काम भी थोड़ा बहुत करवाया गया। जो कंट्रैक्टर मुझे लगा कहीं बाहर के थे, उनका नाम मुरली था शायद। तो उसके बाद जो मोटी जो पाइप है 4 इंची, वो हमारी प्रॉपर पूरी पंचायत में जो है वो बिछा दी गई है, लेकिन जो कनेक्शन है वो 80 से 85 हमारे घर हैं पूरे पौंथल में, लेकिन आज तक जो नल जो है कनेक्शन है वो पूरी गांव में नहीं लगाया गया है। जां असें केह्ड़ा जुल्म कीता, जां असें केह्ड़ा कुसै गी कुछ मना कीता कि पैपां नेईं, जे करो, बो करो, कि अगर पैपां बछाइयां ते पानी ते पानी चाहिदा, पानी वास्तै सब कुछ ऐ, पानी निं ते कुछ बी नेईं। ते इ'यै समस्या साढ़ी कि असें लोकें गी पानी दी सख्त जरूरत ऐ और पानी असेंगी मिलना चाहिदा। असें मतलब कोई पानी दी असेंगी बड़ी ज़्यादा जरूरत ऐ, क्योंकि इत्थै बड़ा ज़्यादा मुश्किल ऐ, क्योंकि छोटे छोटे बच्चे न साढ़े, असें स्कूल बी भेजने होंदे सवेरै उट्ठियै, इ'नें ननाना बी होंदा, बड़ा कम्म होंदा कि पानी बिना ते कुछ बी निं ऐ। पानी असेंगी चाहिदा और अस सारे कट्ठे बी होना, सारियें भैनें भ्राएं असें जम्मू बी जाना, डीसी अफसर उं'दे दफ्तर बी जाना, साढ़ी कुतै बी सुनवाई है निं ऐ, साढ़ी कोई निं सुनदा कि 4 साल होई गे इत्थै ना कोई पानी, असें ते पानी लब्भेआ ही निं। 28-29 साल दी उम्र मेरी होई, असें सिर्फ कुआं दा गै पानी आह्नेआ ढोई ढोइयै। सरकार अग्गें अस इ'यै करने कि जां ते असेंगी मारी ओड़ो, रुढ़ाई ओड़ो भाएं इत्थां किट्ठे करियै सारे इत्थां बी सुट्टो ते रुढ़ी जाचै। ते नेईं तां पानियै बगैर मरी गे निक्के निक्के बच्चे साढ़े, बडलै स्कूल भेजना पौंदे असें, इ'यां न्हाते दे, बगैर न्हाते, मूंह् ध्रोकड़े दे, चिप्पड़ लग्गे दे। तुआई ओह् मैडमां बी उ'नेंगी लफ्फड़ मारदियां, "असें पानी निं ऐ थुआढ़ा।" ओह् केह् आखन बचैरे? कुत्थां पानी कुत्थां देना? असेंगी पीने निं थ्होंदा, उ'नेंगी नुहालना कुत्थां असें, कुत्थां शनान कराना उ'नेंगी? निं करना। 4 साल होए असें बलगदे पानी, अज्ज आवा दे दिक्खा ने, कल दिक्खा ने, कोई पानी दी ना पल्ला निं, कोई कुसै ने सनाया पानी दे बारे च। महाराज, दो तिन्न बारी आखेआ टैंकर, 2 हफ्ते दा दो बारी टैंकर आना, ओह् बी 5-10 दिनें बाद, कदें 15 दिनें बाद टैंकर औंदा। कुसै इक ड्रम। मेरा नांऽ सागर सिंह ऐ, में लंबरदार पौंथल दा। जेह्ड़ा कि अज्ज एह् लोक जेह्ड़े किट्ठे होए न, कुड़ियां, धियां, जेह्ड़ियां बी बड्डी बड्डियां हैन, सारे जिन्ने बी, कि पानियै दी बड़ी भारी प्राब्लम ऐ। बाल्टियां लेइयै जा दे न पानी लैने गी, पानी थ्होना पता निं कुत्थुआं आने आए। इत्थै इक स्कीम आई ही, जल शक्ति मिशन कुछ आया हा, ते ओह् 4 साल होए ओह्दा कम्म लग्गेआ हा। कम्म दे बिच केह् होआ कि इक उ'नें कमरा बनाए दा, इक अद्धा जेहा होर बनाए दा, बाकी उ'नें पैपां लाइयां, जमीनां शमीनां फाड़ियां उ'नें, ते ओह् पैपां लब्भियां, बाकी ना कोई नलका ऐ ते ना कोई पानी ऐ ते ना कोई ठेकेदार ऐ। लेकिन असेंगी एह् निं लग्गा दा पता भी असें सनाना कुसी ऐ, साढ़ा कोई एमएलए नेईं, इक एमएलए साढ़ा बनेआ हा, ओह् बचैरा ते इस दुनिया च नेईं रेहा। लेकिन जेह्ड़े होर बाकी एमपी बगैरा जां जेह्ड़े होर इत्थै मुखिया लोक बने दे न साढ़े जम्मू दे इत्थै नगरोटा कांस्टीट्यूंसी दे, ओह् ते असेंगी कोई लब्भेआ गै निं ऐ भी अस कुसै गी सनाचै। चाहे हून साढ़ा ते कोई असें इन्ना बी निं कोई सनाई सकदा ऐ भी तुस फलानी जगह जाओ, फलाने अफसर कन्नै गल्ल करो, थुआढ़ा कोई मसला हल होई सकदा। लेकिन इत्थै कोई सनाने आह्ला गै निं, असें बी निं कोई लब्भा दा ऐ भी अस गल्ल करचै ते करचै कोह्दे कन्नै। पैह्लें था चलो पंचायती दा दौर हा, पैंच सरपैंचें पिच्छें दौड़दे हे, उ'नेंगी पकड़ियै अस चली पौंदे हे अग्गें कुसै कन्नै रौली पाने गी। ओह् बी दौर खत्म ऐ। लेकिन हून एह् जनता बचैरी दिक्खो, निक्के निक्के बच्चियां खाल्ली बाल्टियां लेइयै दौड़दियां, कदें खूहै, कदें कुतै, खूह् गेदा सुक्की। ते ओह् एड्डी बड्डी दूर, इन्ने इन्ने बच्चे ऐ, तवी बी निं, मतलब, इ'नेंगी जकीन पौंदा भेजना कोई बच्चा तवी च पेइयै डुब्बी जा, कल्ल गी किश उ'ऐ हादसा बीती जा, तां ओह्दा कौन जिम्मेवार ऐ? ओह्दे बाद च इक वीडियो होर ऐ। एह् बिश्नाह दे कन्नै ग्रां पौंदा चक्क मरारा। मरारे चक्क दे बिच काली माता दा मंदर ऐ, उत्थै इक बड़ा बड्डा तलाऽ ऐ, जेह्ड़ा चौनें साइडें दा पक्का कीते दा ऐ। तलाऽ दे कन्नै मती सारी जमीन ऐ, जित्थै बच्चे शामीं वालीबाल, फुटबाल जां दूइयां गेमां बी खेलदे न। हून उत्थै इक जेह्ड़ा जिम बना दा ऐ, ओह् जिम बी बनाया गेआ ऐ। एक्स सरपंच न, भारतीय जनता पार्टी दे नेता न भगवान दास होर। एह् उं'दे एफर्ट्स कन्नै उस पूरे इलाके दे बिच उ'नें अच्छा डेवलपमेंट जेह्ड़ी उत्थै कराई। इस तलाऽ दे बिच लोकें गंदगी बड़ी पाई ओड़ी दी। ओह् चांह्दे न कि पूरे तलाऽ गी जेह्ड़ा ऐ, सरकार इत्थै अस पानी जिसलै भरने आं, ओह्दे बाद सानूं इत्थै किश्तियां देन, ताकि इक निक्का जेहा स्पाट बी बनी जा ग्राएं आस्तै। उ'नें आपूं लग्गियै ते पूरे तलाऽ गी साफ कराया, जेसीबी लाइयै, और अपील कीती ऐ कि लोक तलाऽ दे बिच गंद निं पान। इक ते काली माता दा मंदर स्थान ऐ, देवी देवतें दी जगह बी ऐ कोल, कुल देवी दा बी इक स्थान ऐ, और उं'दी अपील ऐ लोकें अग्गें कि तलाऽ दे बिच, और बाकी दिक्खेआ बी जा ते इसलै तलाऽ बचे दे कुत्थै न? बड़े घट्ट तलाऽ रेही गेदे न दूर दराज प्हाड़ी इलाकें च जां फिर ग्रामीण इलाकें च। ते तलाएं गी बचाना बड़ा जरूरी ऐ, क्योंकि जिसलै तलाऽ बचे दे होनगे, काफी सारा पानी जेह्ड़ा किट्ठा होई जंदा उत्थै, और लोकें दे हर कम्म गी पानी आंदा। ते तलाएं दा संरक्षण करने आस्तै गौरमेंट ने बड़ियां स्कीमां कड्ढी दियां न, ते इ'नें आपूं लग्गियै पूरी जेसीबी लाइयै ते कन्नै इं'दे कन्नै जेह्ड़ी अपनी टीम ही, ते तलाऽ गी इ'नें साफ कीता। अपील इ'यै कि लोक जेह्ड़े न तलाऽ दे बिच गंदगी घट्ट पान। ओह्दे बाद च इक होर साढ़े कोल आए दा मुद्दा आए दा कि एह्दे साढ़े च इ'नें फोटो बी भेजे दे न आशू होर ने। एह् आखा दे न कि बख्शी नगर दे बिच इक शोरूम ऐ, उत्थुआं इ'नें इक जूता लेआ, बिल बी दित्ता, जीएसटी टैक्स बगैरा बी दित्ता, जूता हून फटी गेआ, थोह्ड़े दिनें च गै, म्हीने च गै फटी गेआ ओह्, ते गारंटी कोई निं। एह् बापस गे न दुकानदार कोल, ते शोरूम दे मालक ने आखेआ, "जी, अस बापस निं करदे, तुस कंपनी कन्नै गल्ल करो।" हून उस कंपनी गी ओह् बेचारे केह् आखन, जित्थूं लेदा उं'दे कन्नै गल्ल करनी ऐ। 2000 रपेऽ दा उ'नें जूता लेदा, बकायदा टैक्स बगैरा सब किश दित्ते दा, ते उ'नें सानूं एह् मुद्दा भेजे दा आशू होरें कि इस बक्खी बी सरकार थोह्ड़ा ध्यान देऐ कि जेह्ड़े शोरूम जि'नें खोह्ले दे न, उं'दे कोल बड्डी बड्डी कंपनियें दे, उं'दे कोल C&F न जां उ'नें उं'दी एजेंसी लेदी ऐ, ते ओह् लोक गै बापस लैनगे ते कंपनी कोल जानगे ना, डायरैक्ट कंपनी कोल दिल्ली कि'यां भेजना जूता बापस? ते इस बक्खी सरकार दे जेह्ड़े विभाग न, वेट एंड मेजर जां जेह्ड़े बी दूए डिपार्टमेंट न, ओह् इस बक्खी ध्यान देन कि ग्राहक कन्नै इन्नी ज्यादा लुट्ट मार नेईं होनी चाहिदी। और एह् इक बड़ा अच्छा मुद्दा बी ऐ कि मते सारे लोक जेह्ड़े न बेचारे इ'यां तड़ोई जंदे न, शोरूमें दे मालक मनदे निं हैन, ते ओह् जेह्ड़ी चीज लेई दी होंदी ऐ पैसे ज्यादा खर्चियै, ते ओह् खराब होई जंदी ऐ, ते कोई बापस बी नेईं उसी करदा। ओह्दे बाद च इक मुद्दा साढ़े कोल होर ऐ कि एह् ऐ सुंदरबनी दे इलाके च, पंचायत पजवाल ते ग्रां कुंड नडानी, इत्थूं दे लोक इसलै बांदरें कोला बड़े ज्यादा परेशान न। ते जेह्ड़े बीडीसी दे चेयरमैन हे अरुण शर्मा होर उत्थै ग्रां च गेदे हे, ते लोकें उ'नेंगी दस्सेआ ऐ कि बांदरें कन्नै इन्नी बुरी हालत होई गेदी ऐ कि पंज सत्त ग्रां न उत्थै, बाखर ऐ ग्रां कन्नै, पजवाल दे कन्नै कुंड नडानी जां सुंदरबनी दे कन्नै जेह्ड़े होर कोई पंज सत्त ग्रां लगदे न जेह्ड़े, उत्थै बड़ी ज्यादा बांदरें दा आतंक होई गेदा ते लोक बड़े परेशान न। इ'यै चीज इत्थै मैरा मांदरा च बी ऐ, जेह्ड़े ग्रां मैरा मांदरा चौकी चौरा च पौंदे न, ते बांदर इन्ने ज्यादा न कि फसलां तबाह होई गेइयां। लोक फसलां गै निं लांदे क्योंकि बीऽ पुट्टियै खाई ओड़दे। जिसलै फसल त्यार होने पर आंदी तां ओह् खाई ओड़दे। ते लोकें च बड़ी ज्यादा परेशानी ऐ। ते उ'नें सरकार अग्गें अपील कीती ऐ कि इ'नेंगी इत्थूं रेस्क्यू कीता जा। ते इस बारे च ग्रां दे जेह्ड़े लोक हे उ'नें बी बीडीसी चेयरमैन गी दस्सेआ ऐ कि मता सारा नुकसान बांदर जेह्ड़े फसलें दा करा दे न, घरें च बड़ी जंदे न, समान कड्ढियै लेई जंदे न जां बच्चें गी बाहर निं निकलन दिंदे, कपड़े रेड़े दे होन ते उ'नेंगी फाड़ी ओड़दे न। ते बांदरें दा आतंक बड़ा ज्यादा ते लोक बड़े ज्यादा परेशान न। ते एह् जेह्ड़ा वाइल्ड लाइफ डिपार्टमेंट ऐ, इ'नेंगी चाहिदा कि इ'नेंगी रेस्क्यू करियै ते कोई जंगली इलाकें च छड्डेआ जा, ताकि ग्राएं पिंडें दे लोकें दा थोह्ड़ा छुटकारा होऐ और समान बी उं'दा बचेआ र'वै ते फसलां बी ओह् लोक लाई सकन। नडानी पजवाल, एह् पंचैत, एह् इत्थूं बोल रहे आं, वार्ड नंबर 5 चों। ते साढ़ी सब तो बड़ी समस्या ऐ इत्थै बांदरें दी, जो कि कोई बी फसल जेह्ड़ा साढ़ा नेईं होन दिंदे। इस गल्लों साढ़ी इक रिक्वेस्ट ऐ जां अर्ज ऐ, जिस तरह बी समझ लो, ते कोई बी कोई गौरमेंट इस चीज़ दा हल निकाले। बड़े बारी असें पैह्लें बी बोलेआ, लेकिन साढ़ी कोई सुनाई नेईं होई। हर बंदा मजबूर ऐ इत्थै। फसल, कोई किसी किस्म दा फसल जां कोई फलदार दरख्त लाने नाल ओह्दा कोई बेनिफिट नेईं ऐ। ते जनाब अग्गें साढ़ी इक रिक्वेस्ट ऐ, अपने पैंच सरपंच जि'यां अपने जनाब होर आए दे न, अपने अरुण होर, इं'दे अग्गें बी अस रिक्वेस्ट कर रहे आं, बार बार पैह्लें बी कीती ऐ कि इस चीज गी साढ़ा कोई रिपोर्ट उप्पर तक पजाई जाए। मेरी सरकार दे अग्गें, सरकार दे जेह्ड़े बड़े बड्डे औह्देदार, चाहे डीसी साहब रजौरी, चीफ कंजर्वेटर फारेस्ट जम्मू, डीएफओ नौशैह्रा अग्गें अपील ऐ कि एह् जेह्ड़े बांदरें दा जेह्ड़ा आतंक ऐ, एह् कि'यां खत्म होग? साढ़े लोक जेह्ड़े न, 95% किसान न, इत्थै सब्जी लांदे न। सुंदरबनी दी जेह्ड़ी मंडी ऐ, ओह् जम्मू तो बाद अगर वेजिटेबल दे बिच सबसे बड़ी मंडी कोई ऐ, तां सुंदरबनी ऐ। इस गल्ला मेरी सारेआं प्रशासन दे अधिकारियें अग्गें अपील ऐ और रिक्वेस्ट ऐ कि लोक सड़क च औन, ओह्दे कोला पैह्लें कोई प्रदर्शन करन सरकार दे खिलाफ, जिला प्रशासन दे खिलाफ प्रदर्शन करन, कोई होर कार्रवाई करन। और सरकार गी चेताना चांह्दे न कि पंचायत दे जिन्ने बी नुमाइंदे न, इन्हां दे थ्रू चेताना चांह्दे न कि एह्दा कोई हल कीता जाए। पिछले 30 साल तों दिक्खने आं अस कि कोई हल निं ऐ एह्दा, कोई फूल प्रूफ जेह्ड़ा ऐ, एह्दे वास्तै कोई बंदोबस्त करो, तां कि लोक जेह्ड़े न, लोकें दा फसल जेह्ड़ा ऐ, ओह् बचै और अपनी जीविका जेह्ड़े डे टू डे जेह्ड़े पालन पोषण करदे न, उ'नें कोई परेशानी निं होऐ। जय हिंद, जय भारत। ओह्दे बाद च राजेंद्र शर्मा ते एक्स सरपंच सुभाष सुंबरिया, एह् परघालता बझालता जेह्ड़ी जगह ऐ, उत्थूं दा उ'नें सानूं मुद्दे भेजे दे न दो, कि पैह्लें नगरोटा विधान सभा च इलाका पौंदा हा बझालता ते परघालता, हून आई गेआ जम्मू ईस्ट, जित्थै साढ़े युद्धवीर सेठी जेह्ड़े एमएलए न इसलै। उत्थै उ'नें दो मुद्दे दस्से दे न कि जम्मू कोला 13 किलोमीटर दूर एह् इलाका पौंदा ऐ, लेकिन सानूं लोकें गी इत्थै सब तों ज्यादा दिक्कत आ दी गड्डी दी, क्योंकि गड्डियें दा जेह्ड़ा रूट ऐ, प्रॉपर टाइम दी गड्डी निं आंदी ऐ। और पंज तीर्थू दी गड्डी चलदी ऐ, जेह्ड़ी चक्क मलोड़ियां, कुप्पड़, परघालता, बझालता, इस धोड़ी जेह्ड़ी गड्डी ऐ, अगर इत्थै ई बस लाई जा ते लोकें गी थोह्ड़ा फायदा मिली सकदा। ते उ'नें मंत्री सतीश शर्मा अग्गें अपील कीती दी ऐ साढ़े थ्रू कि पंज तीर्थी तों इस परघालता तक्कर इक ई बस सर्विस जेह्ड़ी ऐ, ओह् ध्याड़ी दी दो तिन्न बारी चलै, ताकि लोकें गी ट्रांसपोर्ट फैसिलिटी पूरी लब्भी जा। ते दूआ उ'नें मसला भेजे दा ऐ कि बिजली दे बिल बड़े ज्यादा आवा दे न, लेकिन बिजली निं आवा दी, टाइम दी बिजली निं पुजदी, बिल जमा निं कराई पा दे, ऐप बैठी दी ऐ, ओह् बिच ऐप चलदी ऐ, बिच नेईं चलदी ऐ, ते लोकें गी बिजली दी बड़ी ज्यादा दिक्कत ऐ। ते इस बक्खी बी सरकार थोह्ड़ा ध्यान देऐ। ते युद्धवीर सेठी होर, तुं'दा इलाका ऐ, नमां-नमां इलाका तुं'दे कन्नै जुड़ेआ, पैह्लें नगरोटे कन्नै होंदा हा, ते थोह्ड़ा इस बक्खी ध्यान देओ ताकि लोकें दा जेह्ड़ा एह् मसले न जेह्ड़े, एह् बी इत्थूं दा हल होई जान। ते एह् साढ़े कोल हे अज्ज दे वीडियो ते कन्नै अज्ज दे फोटो जेह्ड़े आए दे हे, एह् असें तुसेंगी दस्से न। जेह्ड़ा खास करियै इक वीडियो पानी आह्ला जेह्ड़ा नगरोटे दा पौंथल ग्रां दा, एह् बड़ा इंपार्टेंट ऐ, क्योंकि उस इलाके च अजें धोड़ी पानी निं पुज्जेआ। टैलीकम्युनिकेशन दी बी प्रॉब्लम उस इलाके च ऐ, टावर निं हैन, ते दूआ पानी दी बड़ी ज्यादा दिक्कत ऐ, ते गर्मियें दे दिन न ते पानी लोकें गी चाहिदा पीने आस्तै। ते एह् साढ़े कोल अज्ज दे मुद्दे हे। कल फ्ही मिलगे तुं'दे कन्नै कोई नमें मुद्दे लेइयै। कल रविवार ऐ, ऐतवार कल छुट्टी ऐ, सोमवार मिलगे। एह् प्रोग्राम पावर्ड बाय श्री साई राम एंटरप्राइज, जेह्ड़े वंडर सीमेंट दे C&F न।